जी नाज़रीन, कंदकोट मां सां अहम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। कंदकोट अदालत जे हुकुम ते ए सेक्शन SHO गंवर अमर ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो आहे। कंदकोट अदालत तरफ़ां शहरी खे नाक बांदी बणाइण ते ए सेक्शन थाणे जे SHO ख़िलाफ़ केस दाख़िल करण जो हुकुम ॾिनो वियो हो। डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज मुस्मात इशरा सूमरो जी पटिशन ते फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। SHO गंवर अमर वॾे मुंशी सूदो टिनि ॼणनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वञे। अदालत जो हुकुम। कंदकोट डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज जमशेद अहमद आवाण जी अदालत मुस्मात इशरा सूमरो वारे केस जी पटिशन जी ॿुधणी कंदे SHO ए सेक्शन मथां FIR दाख़िल करण जो हुकुम ॾिनो हो। पटिशनर पंहिंजे वकील आफ्ताब अहमद चन्ना जी मार्फत दरख़्वास्त कई हुई त SHO मुंहिंजे मुड़ुसु आज़ाद सूमरो खे थाणे अंदरि नाक बांदी बणायो वेठो आहे। अदालत अहिड़ी दरख़्वास्त में रेड कमिश्नर फैमिली सिविल जज मोहम्मद अदीब सोलंकी खे थाणे ते रेड करण जो हुकुम ॾिनो हो। थाणे ते अदालती छापे दौरान आज़ाद सूमरो समेत 9 शहरी ॿिया बि नाहक थाणे अंदरि कैद हुआ। अदालत SHO मथां सख़्त कावड़ जो इज़हार कंदे SHO ए सेक्शन गंवर अमर वॾो मुंशी अता मोहम्मद भाॻियो ख़ान ख़िलाफ़ FIR दाख़िल करण जो हुकुम ॾिनो हो। आज़ाद थींदड़ 9 शहरी शौकत अली पुट सूमर गोलो, अमीन पुट शहनवाज़ गोलो, मुख्तियार पुट ताज मोहम्मद, ग़ुलाम रसूल पुट मोहकमुद्दीन, जुड़ियो पुट शेरबेग, चाकर पुट अता मोहम्मद, गुल मोहम्मद पुट अब्दुल करीम, ग़ुलाम मुर्तज़ा पुट खैर मोहम्मद, गुलाब पुट अली नवाज़ थाणे ते नाहक बांदी बणायल हुआ, जिन खे रेड कमिश्नर आज़ाद करायो हो। जी नाज़रीन, कंदकोट मां सां अहम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। कंदकोट अदालत जे हुकुम ते SHO ए सेक्शन गंवर अमर ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो आहे। जी नाज़रीन, कंदकोट मां सां अहम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। कंदकोट अदालत जे हुकुम ते SHO ए सेक्शन गंवर अमर ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो आहे। हर वक़्तु आगाह रहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़।